नमस्कार दोस्तों, मैं चांदनी नेबनाणी सिंधी न्यूज़ में तव्हांजो स्वागत आहे। पहिरीं ॾिसूं अॼु जूं मुख्य ख़बरूं। अहमदाबाद में गुरु नानक जयंतीअ ताईं निकिरंदी प्रभात फेरी। आदिपुर में स्वामी लीला शाह जी निकिती कीर्तन यात्रा। प्रेम प्रकाश आश्रम में थी गोपाष्टमीअ जी उजवणी। भावनगर में सिंधी जनरल पंचायत जो थियो स्नेह मिलन। कुबेरनगर जे महाकाल मंदिर में गगन बापूअ जी घोर तपस्या। सिंधी टीवीअ जे दर्शकनि लाइ कार्तिकी एकादशीअ जी समझ। अहमदाबाद जे गुरुद्वारा गोविंद धाम मां गुरु नानक जयंतीअ ताईं निकिरंदी प्रभात फेरी ऐं हिन सत्संग शोभा यात्रा में घणेई सत्संगी जुड़ी रहिया आहिनि। वीडियो ले उधर क्या जा रहे आप ये क्या बनाए वीडियो लाइव हाँ लाइव जा रहा हूँ आज आ रहे हैं। मैं तो वीडियो डाल रहा हूँ आपका लाइव जा रहा है। वो सबसे पहले वो देख रहा था, अब वो देख नहीं रहा। ऐसा है अभी कोई और आएगा फिर से आ जाएगा। अभी जो भी मिक्स देखेगा ना तो भी उधर फिर से वैसा आ जाएगा। वो बताता है कितने लोग अभी लाइव देख रहे हैं।
स्वामी लीलाशाह जी वर्सीअ ते आदिपुर में विशाल कीर्तन यात्रा करी वई हुई। असां सभई व्यापारी मंडल वारा लीलाशाह चक्रे व्यापारी मंडल वारा 25 साल खां साईं जिन जे प्रसादी जेका थी सघंदी आहे शेवा जेका साईं जिन जे हुकुम हूंदा उन हिसाब सां असां सभु व्यापारी सभु इहे सभु असां गॾिजी करे असांजे हिसाब सां कंदा आहियूं ऐं प्रसादी जो ऐं हितां जेको जलूस निकिरंदो आहे उन जेका बि असांखां थी सघंदी आहे साईं जे हुकुम सां जेको असांखां थी सघंदो आहे उहो असां प्रसादी ऐं पाणी जी व्यवस्था ऐं जेको हूंदो आहे आरती वग़ैरह सभु असां हिते स्वामी लीलाशाह नगर में साईं जे नाले जा आशीर्वाद सदाईं रहे। असां हिकिड़ी ख़ाली प्रार्थना आहे साईं सां सभई व्यापारी जी जीअं लीलाशाह चक्र खे लीलाशाह नगर खे वसायो अथऊं असांजी प्रार्थना आहे कि स्वामी लीलाशाह सभिनी खे वापारियुनि खे सॼे लीलाशाह चक्र खे सॼी लीलाशाह कॉलोनी खे आशीर्वाद ॾींदा रहनि हर साल अॼु ताईं जीअं ॾिनी अथऊं तीअं आशीर्वाद ॾींदा रहनि। जय राम। घणनि सालनि खां व्यापारी मंडल ही सेवा जो कार्यक्रम पियो करे? हीअ शेवा जेका आहे असां साईं जिन जे हुकुम सां असांजी त ताक़त कान्हे का साईं जिन जेको हुकुम सां असां घटि में घटि 25 सालनि खां मुंहिंजा ॿार हूंदा हुआसीं दुकान त हाणे खोलियोसीं असां लीलाशाह चक्र में 30 सालनि खां पर असां 25 सालनि खां साईं जिन जे प्रसादी कंदा आहियूं सभु भाउर असां गॾिजी करे सिंधी भाउर गॾिजी करे। लीलाशाह महाराजनि जी 44 वर्सी असां धामधूम सां मनाए रहिया आहियूं। हिते पहिरें ॾींहुं आरती ऐं हवन ऐं उन खां पोइ रथ यात्रा आदिपुर खां वठी गांधीधाम ताईं निकिरंदी। ॿिए ॾींहं ते जणिया लॻभॻि 125 अबाउट आहिनि ऐं टे ॾींहं समूह शादियूं 21 समूह शादियुनि जो प्रोग्राम रखियलु आहे। पहिरें ॾींहं खां वठी टे ॾींहं सत्संग प्रोग्राम रेग्युलर हलंदो रहंदो आहे ऐं समूह प्रसाद जो बि असां वटि आयोजन कयो वेंदो आहे। ॿाहिरां बि माण्हू देश विदेश जा माण्हू घणे तइदाद में 20-25 हज़ार माण्हू ईंदा आहिनि ऐं हर टाइम माण्हू प्रसाद 20-25 हज़ार माण्हू वठंदा आहिनि। हिते माण्हू ॿाहिरां बि ऐं तंहिंखां सवाइ सभिनी माण्हुनि खे ख़ुशी थींदी आहे ते असां साईं जे जनम निर्वाण तिथि ते भाग वठी करे पंहिंजो जीवन सफल कंदा आहिनि। ॿियो कुझु दीपक मेघानी मां हिते लीलाशाह जी कुटिया ते 25 सालनि खां लास्ट ईंदो आहियां ऐं जेको मूंखां तन मन धन सां जेका सेवा थींदी आहे उहा मां पूरी कंदो आहियां ऐं सभिनी सां हिते ॾिसंदो आहियां त हीउ मेलो लॻंदो आहे ऐं जेको विदेश मां बि माण्हू ईंदा आहिनि ॾाढो सुठो लॻंदो आहे। सिंधियत ई तीर्थ स्थान आहे। सिंधी सभु हिते दुनिया मां ईंदा आहिनि वर्सीअ ते। असांखे ॾाढो सुठो लॻंदो आहे कि आदिपुर हिकु तीर्थ स्थान थी वियो आहे। जय राम जी की असां महाराज की जय। असांजे गुरु स्वामी लीलाशाह महाराज जी 44 पूर्ण तिथि आहे। उहो असां 44 पूर्ण तिथि हर साल जी तरह हिन साल बि जीअं असांजो सिंधी समाज समूह जणिया समूह लगन जंहिंखे पाण शादी चवंदा आहियूं समूह शादी जे रूप में जाम धामधूम सां गांधीधाम आदिपुर जे अंदरि मल्हायो वेंदो आहे। जंहिंजे अंदरि असांजे गांधीधाम गुजरात जे अंदरि त नहीं पर विदेश जे अंदरि वसियल जेके बि असांजा सिंधी भाउर आहिनि उहो हर साल हिते पंहिंजी हाज़िरी ॾींदा आहिनि ऐं स्वामी लीलाशाह जी जॻह ते अची करे पंहिंजी शेवा ॾींदा आहिनि ऐं हर साल धामधूम सां मल्हायो वेंदो आहे। ऐं हिन साल बि असांजे लीलाशाह नगर जे अंदरि लीलाशाह वापारियुनि जे तरफ़ां ऐं समाज जे सिंधी समाज जे आगेवान जे तरफ़ां हर साल जी वांगुरु इन साल भी प्रसादी जो आयोजन किया हुआ है। हर साल असां कंदा रहंदा आहियूं लीलाशाह नगर व्यापारी मंडल सां मिली करे। बापा लीलाशाह जी अॼु 44वीं जन्म जयंती है। इन जन्म जयंती निमित्त समग्र गांधीधाम शहरीजनों के लख लख बधाई ॾियूं था अने मिणी के सुख शांति समृद्धि दे लीलाशाह दादा अहिड़ी प्रार्थना करूं था। 3 ॾींहं जो उत्सव मनाए में अचे थो। समूह लग्न वे तो समूह लग्न साथ अन्य प्रसंग पर लीलाशाह कुटिया है इतने पण विविध कार्यक्रम में अज पण वही शोभा यात्रा निकली है। समग्र गांधीधाम शहर के शोभा यात्रा भ्रमण केंदी अने गांधीधाम के लीलाशाह दादा जा आशीर्वाद दी
કે ભાઈ લીલાશા દાદા જે આશીર્વાદથી ગાંધીધામ સુખ અને શાંતિથી રહે, ગાંધીધામ કે સમૃદ્ધિ મળે અને વિકાસ તરફ ગાંધીધામ વञे એવી દાદા કે પ્રાર્થના। तो राज्य जी सरकार, राज्य जो वहीवट तंत्र, राज्य जी आरोग्य सुविधा मैंने सारी रीते गांधीधाम के मिले ने गांधीधाम का लोग आनंद थी खुशी थी दादा लीलाशाह जी जयंती मनाइए। बोलो लीलाशाह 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 शहंशाह लीलाशाह। भारत माता की जय। मुंहिंजो नालो वीना दयाल हरजानी आहे। मां हांगकांग मां पई अचां। मां 25 सालनि खां हिते ईंदी आहियां, छाकाणि मूंखे हिते ॾाढो आनंद ईंदो आहे। असीं तमामु ख़ुशि आहियूं, असांखे भॻवानु सभु कुझु ॾिनो आहे ऐं लीलाशाह जे महिरबानी सां सभु इहे कम थियनि पिया। स्वामी लीलाशाह जी 44 वर्षीय सजे विश्व में मल्हाइजी रही है। तॾहिं आदिपुर में आयल साईं जी कुटिया तां हिकु विशाल शोभा यात्रा शहर में कढी वई हुई, जंहिंमें सिंधी वापारियुनि द्वारा रस्ते में प्रसाद विरायो वियो हुओ। अहमदाबाद के कोतरपुर में आयल प्रेम प्रकाश आश्रम में गोपष्टमी मल्हाई वई हुई।
भावनगर में सिंधी जनरल पंचायत जे स्नेह मिलन में वडे तादाद में माण्हू जुड़िया हुआ। जनरल पंचायतना स्नेह मिलन कार्यक्रम में कनुभाई छगनाणी, दिलीपभाई, उषाबेन, गोविंदभाई बधाना नाम लई सकूं छुं। मनसुखभाई, कमलेशभाई अने सिंधी समाजना बधा ज आगेवानोने नवा वर्षनी शुभेच्छा आपું છું અને એક વાક્ય કહી અને નવા વર્ષની શુભેચ્છા આપું છું। ये साल जरूर बदल रहा है, साल बदल रहा है, लेकिन साथ नहीं बदल। આપણો આવતા દિવસોમાં પણ આપણે બધા જ સાથે રહી सबका साथ सबका विकास નરેન્દ્રભાઈનું જે ધ્યેય છે એ બધા સાથે રહી અને મેળવવાનો પ્રયત્ન કરીએ। આપણે બધા જાણીએ છીએ કે હવે ટૂંક જ સમયમાં તો 15-20 દિવસની અંદર અત્યારે તો ઢોલ નગારા વાગે જ છે। 15-20 દિવસની અંદર આપણને બધાને ગુજરાતની વિધાનસભા માટે मतदान करवानो फोटो एना माटे आपणे मतदान करवानो मौको आवવાનો છે। ત્યાં હું કાલે મારા મીટિંગમાં આજે સવારે જ્યાં સિંધુ સમાજમાંથી ત્યાં હું નહોતી ગઈ શકી કારણ કે ત્યાં આગળ વિડીયો ચાલુ હતો। હમણાં હરેશભાઈ બંધ કરી દેશે એટલે હું કહીશ કે अहमदाबाद में कुबेरनगर जे महाकाल मंदिर में गगन बापू जी तपस्या थी रही है।
आज कार्तिक मास की नवमी के दिवस भगवान श्री महाकाल का षोडोपचार पूजा से भगवान का अभिषेक किया गया, जिसमें पंचामृत, दूध, दही, घृत, शहद, साकर, भांग, केसर इत्यादि जड़ी बूटियों से भगवान का अभिषेक किया गया। और यही अभिषेक यहाँ के लोग प्रातः 4 बजे उठकर भगवान महाकाल को करवाते हैं। यह का यही नियम जिस प्रकार उज्जैन में है, वह का वही नियम कुबेर नगर क्षेत्र में महाकाल मंदिर में किया जाता है। कोई पालकी निकर दिया, बहुत जोरदार धामधूम से पालकी निकर दिया। ऐं बापू असांजा जेका आहिनि उज्जैन वारा बापू गगनदास, उहा पाण सेवा ते कंदा आहिनि। जीअं हींअर आयल आहिनि 3 महीने खां, सुबुह रोज़ सुबुह 4 लॻे खां वठी शाम सुबुह जो 6 ताईं आरती जो प्रोग्राम चालू रहंदो आहे। ऐं सॼो मंदर खे सफ़ा करे ॿाहिरि जेका शेवादारियूं शेवा कंदा आहिनि। ऐं सुबुह जो 6 लॻे माता महाकाल जी आरती थींदी आहे। ये हुयूं अॼु जूं ख़बरूं। मां चांदनी देवनाणी तव्हां सां विदा थी वठां। वरी मिलंदासीं सुभाणे। ॾिसंदा रहो सिंधी TV। जय झूलेलाल।